गरीब घर रो कोई मोटियार। अरे। डोकरा रे कोई पइयो टको हो मोळो। अरे। घर थाकलपणा रो घर। हाँ, नादारी। अबे डोकरो काई करे? अरे। विचार करे रे मोटियार ने पढ़ाई ने कठी कोई नौकरी चाकरी लगाई दो तो अनो बेड़ो पार वे जी। हाँ। जण डोकरा कियो रे भाई, नी रहते 4 क्यारा जमी रा आवे जको ए परा बेचूं आगा। हाँ, मीठा कर दो। जमी बेच परी ने जो मोटियार ने पढ़ायो। अरे। पढ़ाई ने भाई ने जो कोई नौकरी माथे। हाँ, लगाई दियो। भाई रे नौकरी लागी कोई फौज में। जय हो। हमें फौजी रे तो फर्स्ट फ्लोर यूं तेज ही रे। भाई, भाई। हमें भाई फौज में लागो तो फौज में थोंडा उठे तो बटीट बटीट मेलना पड़े। हाँ। हमें भाई फौज में गयो तो फौज री ड्यूटी करी 15 पहर। भाई, भाई। 15 पहर री ड्यूटी करने फौजी साहब पाछा घरे आयग्या। आया। हमें फौजी साहब रे कोई जमी तो डोकरड़ा बेच दी। हाँ। क्यों उन पढ़ाई उन टाइम रा वो खर्चा में लागो। ओ, मीठो कर दी बिन टाइम। हमें फौजी साहब रे कठी बाहू ने जमी कोनी। कोनी। हमें फौजिया रे घर में एक भैं रो डोबो लायोड़ो। अरे। हमें उनु दूध काढ़े ने जमावे ने बिजावे ने उनु झाले गाडो। हाँ, करे बन। यूं करतो करतो खासो टाइम वर्तमान वियो। अरे। जण घरवाली लुगावड़ी बोली। हाँ। घर धणी। अरे। बैठो बैठो की नी रहा, पेंशन घणा दिन को हजेले नी। हाँ। क्यों लारे होजमण होंटी है। भाई, भाई। भाई नतरा सूरमो करनो दोरो है। हाँ। जणे कियो करूं काई? अरे। है के जण धके जेठ अषाढ़ आवे, कीं न कीं करजो। हाँ। हमें जेठ अषाढ़ आयो, इंद्र राजो मेहर करी। करी। अटने गरजियो जोर रो। हाँ। हमें पड़नो स्टार्ट हुयो। हाँ, री बरसात। हमें पड़नो स्टार्ट हुयो जण हळोती हळ जोतिया, करसो लोग तो हळोती हळ जोतिया। अरे। हमें हेंगोरा हळ तो जावे कोंकड़ में। हाँ। ने फौजी साहब गेट रे बारे बैठा। भाई, भाई, चौंतरी माथे। घरवाली कियो हुणो। हाँ। कठी पाव भरी बाजरी अपनी बावो ने कठी टाबरों रो होगरा जोगो वेजी बाजरी जुगाड़ है। अरे। हमें फौजी साहब कहे, मारे भाई साहब पहली जमी बेच दी, हमें खड़ूं तो खड़ूं कठे? अरे। हमें क्या बात है, नी खड़ो तो एक काम करो, घर रे मायले कानी आओ, घर रो भूंडू क्यों लगाओ, चांतरी माथे बारे क्यों बैठो हो? हमें फौजी साहब आया मायने। अरे। फौजियों रो दिमाग कोई होले होले हाले। हाँ। थोड़ो टावर काम कीधो ने बेटो कियो गांव रो मुसरण हुनो ज पड़ियो नी। अरे। अठे बाजरी बाय दो तो की कर रही। भाई, भाई। फौजी साहब गया गांव रे बारे कोई नाडकी में टाला चरता। हाँ। दो एक टालो ने ला परा ने गांव में मोंगी हळ उधारो। हाँ, टाला। हमें लाय परो ने है जो फूटरो आपे। अरे। मुसोणा रे हेंगो हेड़ा माथू सोम मोडी डोकरो। भाई, भाई। हमें ज्यूं वो हळ जोतियो। हाँ। ने उन हेड़े गयो जड़े 20 भोटकियों घाल दी उन हरबोणी मां। भाई, भाई। हमें बेटी हरबोणी वेगी टाइट। हाँ। क्यों हेंग मरियोड़ा ना माथा मां नीचे तो। अरे। हमें वा हरबोणी भी टाइट। हाँ। ने बेटो उठ जान परोणियो दी आर जो हेंग भोटकियों ने काढी बारे। भाई, भाई। ने पाछो दियो अनपाड़ बड़ाको। अरे। हमें बड़ाको दियो जो उन बड़ाका मां धोंडा के पाछे 20 आवे बेर भूत। अरे। हमें टेक्यो जो वो 20 एक जणा ने बड़प होई ने लेगो उठी ने। हाँ। उठी ने लेगो ने भूतों री नगरी जागी भाई, अपण नगरी में कुण आयो है? अरे। देख के मां को जिंदा हिड़ो। हाँ। अरे कियो भाई अठे कोई करे है नो एंट्री में? अरे। कियो भाई थे कुण हो मने रोकणिया? हाँ। कियो मैं नगरी में रहूं, अठे नीचे मारी नगरी है। अरे। कियो थोरी नगरी की बेरा रे मां। हाँ। ओ गांव रो मुसोण मने कोई मना नी करे। करे। अरे गांव रो तो मुसोण है, पण मोरो रेवास है अठे नीचे। हाँ, मोरे अठे प्लॉट है। कियो रेवास है तो भाई मारे हाले नी आवे। हाँ। मारे घरे टाबरिया भूखा, बाजरी चाहिए। अरे। बाजरी थे दे दो तो मुने तो छोड़ दूं। हाँ। हमें भूतों रे कोई टेम लागे सर। अरे। भूत जणी लियावे। हाँ। भूत कियो भाई थारे एक काम कर, बीघा में बाजरी कितरी वे? हाँ। हमें वो फौजी साहब कदी बाजरी बायोड़ो। अरे। फौजी विचार करे कि कोई किते केवूं, किते केवूं, टाबरी होठ हो 1 मण के दो। अरे। हो विचार कर, पण कियो सा 100 मण बाजरी वे बीघा में। हाँ। भूत कह रहा थारा हात जन्म में कदी बीघा में 100 मण बाजरी लीधी। हाँ। पण हमें थारे एटा एड़ा जो हमें की नी कर सको। अरे। कियो हटको कर के तो भजन नी, मैं भाई सोम मोडूं। अरे। कियो भाई सोम मती मोड बापड़ा। हाँ। ने एक काम कर। अरे। मारा ओतना मोरे हैंग मोरे भूतों रो साहब आवे रात रा। अरे। 12 बजियो। हाँ, साहेब रो। जो थारे 100 मण बाजरी मैं घरे पहुंचती कर दे, बीजो ढाल मत खड़। हाँ। हमें हळ रो नाम लियो न फौजी कियो, घर बैठो हो, बळण दो नी आगो। अरे। दो टालों पाछा नाडियों में तार दिया। अरे। ने हळ बेटो खोंदा माथे मेल ले जान गांव री नीबड़ी कन ऊभो कर दियो। अरे। हमें जाय परो भाई पाछो खरड़ाटो ठोके, कियो रात रा 12 बजे नी आयो नी। हाँ। तो गिड़का काढना पाछा नोरा। जय हो। हमें भाई जान घर होईगो। आहा। हमें फौजी रे घर में वो दूध जमावती जो बेटो कोई बिलावड़ियो आवतो नतरो। जय हो। वो बेटो हेवारी ओड़ो जो कोई बारी मां वेना आवे तो पास थुरकुन थुरकुन ठोक जा। हाँ। बिलावड़ो खासो करारो वेगो बेटो। अरे। हमें जो कोई री बिलावड़ो चरतो चरतो जो गयो, हमें घरे गयो ने फौजी री बू आकरी वियोड़ी। हाँ। फौजी कियो चा बणावे नी है। अरे। है के चा बणाऊं को, बिलावड़ो मुंडो दे दियो मां। जय हो। बिलावड़ो मुंडो दे दियो। हाँ। कियो अण बिलावड़ा रे आज बेंकड़ी ज बोलां, रात रा हेंग रात ऊभो रहूं अठे। अरे। बीजो अण बिलावड़ा रे गत घालूं आज। आहा। बा बिलावड़ा रो नोम लेतो ने बा फौजी होईगा। हाँ। हमें रात रा भूतों रा जो साहब आया 12 बजियो। जय हो। अध्यक्ष साहब। हाँ। आय परन पूछ्यो रे बड़ो, अपणी नगरी में यूं कीकर मिनख आधा यूं कीकर पड़िया है? अरे। के सा कोई केवो थोने? दन रा एक जिंद आयो। हाँ। जको अपणी नगरी में हळ जोतियो। हाँ। उणने कियो, भाई तू अठे हळ मती खड़, मोर नीचे रहवास है। हाँ, हेंगा ने खापा चेक करगो। कियो माने रहवास कोई लेण देणो कोनी। अरे। थे एक काम करो। हाँ। मारे घरे 100 मण बाजरी पहुंचा दियो, थोरे छुट्टी है। हाँ। हमें 100 मण बाजरी रो हुंकारो भरियोड़ा हो। जय हो। नी लेगा तो हवार दी पाछो उणी टालों लान अठे जोती। जय हो। पंच कियो रे गेला। हाँ। आपो भूत हो भूत। अरे। लागो जिन्हों ने आपो लागो, आपो ने कोई नी लागे आज दिन तक। जय हो। है कियो जण जाईजो थे ही उठे। हाँ, नंबर आ गया। हमें कियो कठे? अरे। कियो गांव रे अधर बीचे फौजी नो बूझ थोने एड्रेस मिल जाई। हाँ। हमें बैराम रात रा होतो होतो 12 बजे गियो। गियो। अठीने फौजी हाथ में हालियो लियोड़ो उण बारी रे कने ऊभो, बिलावड़ो बळ जाला कठी। अरे निगो राखे। हमें वो बिलावड़ा रो ध्यान राखे ने अठीने बेटो भूत काढ़ी उण अलमारी में रेन मुंडो। मुंडो। ने फौजी दो चार मच गई गाबड़ में। भाई, भाई। फौजी रा हाडका ढीला। अरे। फौजी कियो रे नो एंट्री में आएगा। हाँ। छोरा लाड़ समाज के जो बात हाची, अब पंच हो तो कोई रे को अपन नी कूटे हटे तो। हाँ, अध्यक्ष साहब। हमें कियो भाई, हैं, थू कुण है? हाँ। कियो थू न दूध रो पापो काढ़ जा, थू कुण है? हाँ। अरे कियो मैं तो हूँ जो कोई हूँ, थारे 100 मण बाजरी चाहिए। हाँ। कियो 100 मण चाहिए। हाँ। कियो थू के तो पूरी पीसा ने मेल दूं, बीज मने छोड़ दे। अरे, अरे। कियो हाँ, यूं नी छोड़ूं। आधी पीस लाई जे, आधी हाकती लाई जे। हाँ। बाजरी रो आटो घणा दन नी हाले। अरे। जको कणी फौजियों ने धके जल जा जण भूत ही बबड़ा करे। जय हो। बोलिए सतगुरुदेव की जय हो।